देखते देखत दिल दे डारेंव तोला, देखते देखत दिल दे डारेंव तोला। आज 17 मई के जो है मोर जहुंरिया फिल्म के मीटअप रखे गए हैं रायपुर के गढ़ कलेवा में, और मीटअप के साथ साथ प्रेस कॉन्फ्रेंस है और आज जो है फिल्म के ट्रेलर घलोक लॉन्च होए हे। तो यहाँ कलाकार मन हमर बीच में हवे, हीरो है, हीरोइन है और भी अन्य कलाकार मन हवे। बातचीत करथन ये फिल्म के बारे में का कहाथे। हमर बीच में मुख्य अभिनेता अजय पटेल जी है। पटेल जी, का बोलना चाहो ये फिल्म के बारे में? सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। बैठ ना भैया तुम। जी, जी। फिल्म मोर जहुंरिया के बारे में मैं बस इतना ही बोलना चाहता हूँ, क्योंकि काबर कि ज़्यादा एकदम एक्सप्लेन नहीं करों। ट्रेलर मोर जहुंरिया के एमएमपी धुन यूट्यूब चैनल में डल गए है और फिल्म लगने वाला है 29 मई के। त ट्रेलर में ही बहुत कुछ दिख गए है, लेकिन मैं हा आप मन ला विश्वास दिलाल चाहत हूँ कि ये खाली ट्रेलर है, पिक्चर में अभी बहुत कुछ है। और बस मैं इतना ही बोल चाहता हूँ कि जब कॉमेडी सीन आथे तो इंसान लोट पोट के हंसही, और जब इमोशन सीन आही तो वैसे ही फूट फूट के रोही, और जब क्लाइमैक्स आही तो सब दर्शक मन के रोंगटा खड़ी होही और दिल से बस एक ही आवाज़ निकली, जय माँ काली। त पिक्चर में बहुत कुछ है, आप मन ला जरूर आओ, आप मन ला झारा झारा नेवता है, 29 मई के आओ और पिक्चर ला सफल बनाओ अपन मया दुलार से। धन्यवाद। मनीषा मैम, आप का बोलना चाहो ये फिल्म के बारे में? आज जो है ट्रेलर घलोक लॉन्च होइस हे, मीटअप रखे गए है, जबरदस्त माहौल देखे बर मिलथे गढ़ कलेवा में। सबसे पहले तो जय जोहार है आप सबो झन ला, और गढ़ कलेवा में सब झन के जबरदस्त माहौल एखर सेती है, काबर के हमन छत्तीसगढ़िया और सब झन पहुँच जथन। अतका गर्मी, बारिश होइस हे, काली तूफान घलो आय रहिस हे, बर्फ गिरे हे, तबो ले हमर छत्तीसगढ़िया मन के, आप मन के मया दुलारे, स्पेशली तो मैं मोर मितान भी ला thanks बोलना चाहत हूँ, धन्यवाद बोलत हूँ कि आपो मन पहुँचथा हर जगह। और ट्रेलर, और जैसे ट्रेलर देख लेवा, अजय जी भी बताइन हे, तो फिल्म के कॉन्सेप्ट ही समझ आथे, थोड़ा अलग है। ए फिल्म में भी बोलत हूँ कि हमेशा बोलत हूँ कि कुछ अलग है, और डायरेक्टर जो स्टोरी राइटर रहिथे, तेन हमेशा सोचथे कि कुछ अलग बनाए, तो ये भी कुछ फिल्म अलग है। दो प्रकार के पोस्टर लगे यहाँ पे, आप मन देख सकत हो। तो एक है पारिवारिक, पारिवारिक ड्रामा बिना तो हम फिल्म देखे नहीं सकन, तो वो पारिवारिक है, और रोमांस भी बहुत जरूरी है, रोमांस भी है। और ये फिल्म में कुछ अलग एखर सेती है कि अजय जी के आप मन ह कई प्रकार के रूप देखा, हमेशा एक्शन करत हुए देखे हो हा, लेकिन एमा डिफरेंट कैरेक्टर करत हो, बहुत ही ताबड़तोड़ और एक चैलेंजिंग कैरेक्टर है। और स्पेशली मोला भी बहुत पसंद आइस हे, मैं फिल्म में करे हूँ। तो बस यही कहना चाहत हूँ कि अलग का है, तेला आप मन ला देखे ला पड़ी, काबर कि हमन हमेशा अपेक्षा आप मन से करथन, हमन तो बनात रहिथन फिल्म। सर, हमन देखत हन ये फिल्म मोर जहुंरिया, दो झन जहुंरिया है आप मन के, कैसे लगा दो जहुंरिया सन काम करे हो? तो बहुत, ये तो दिल के बात आप मन पूछ डारे हो, लेकिन मैं तैयार रहे हूँ कि मैं एकर जवाब एकदम पॉजिटिव वे में ऐसे दे हूँ कि मोर जहुंरिया, अब दू ठो जहुंरिया दिखत है, लेकिन ये कहानी के डिमांड है और दोनों का कैरेक्टर अलग-अलग है और दोनों बहुत शानदार कैरेक्टर के अपन एकदम निभाए हैं और मैं एकदम कायल हूँ। और साथ ही साथ दोनों मोर जहुंरिया के साथ साथ ही ये फिल्म में जितना कलाकार है, जितना हेमलाल भैया, उपासना मैडम, उर्वशी मैडम, धर्मेंद्र सर, पुष्पेंद्र दादा, मनीषा मैम, सभी कलाकार ने बहुत शानदार अपन कैरेक्टर ला बखूबी निभाए। तो बस यही निवेदन है, 29 मई के मोर जहुंरिया जरूर देखो। धन्यवाद सर। और आप मन ला एक बार यहाँ का माहौल दिखा देता हूँ मैं, आप मन ह माहौल देख सकत हो गढ़ कलेवा के। शानदार आज जो है मीटअप के आयोजन करे गए रहिस हे मोर जहुंरिया टीम के द्वारा। और हमारे बीच में ये फिल्म के जो है दो जहुंरिया, दो अभिनेत्री हमारे बीच में हवे, बातचीत करथन। शालिनी मैम, कैसे लगथे आज जो है ये फिल्म के मीटअप रहिस हे, ट्रेलर लॉन्च होए हे, जनता मन ह ट्रेलर ला बहुत पसंद करत हे? सबसे पहले आप मन के धन्यवाद जो आप मन कीमती समय निकाल के हमर मीटअप में आओ, एकर बर सबसे पहले आप मन ला धन्यवाद। अउ हमर आज मीटअप भी है छोटे से, और गोठ बात करबो करके बुलाए रहेन सब झन ला, आप जम्मो झन ला बुलाए रहेन। साथ में हमर आज नया वीडियो ट्रेलर लॉन्च हो हे, जेला सब कोई पसंद करत हे। अउ का चाहिए सर, एकर से बड़े खुशी के बात नहीं है। बस मैं 29 तारीख के सब कोई ला नेवता देत हूँ कि आना है, पिक्चर ला देखना है और सपोर्ट करना है। ट्रेलर ला देखे के बाद कुछ कुछ मन ह ये बात ला भी बोलत हे कि अंधविश्वास ला बढ़ावा देवत हे ऐसे करके, तो का बोलना चाहो आप मन, का एमे अंधविश्वास ला बढ़ावा देत हो आप मन ह? नहीं सर, अंधविश्वास ला बढ़ावा नहीं देथन। जे अंधविश्वास में अगर डूबे होही वो निकल जाही, ये बोलना चाहत हूँ पिक्चर ला देख के। और ये तो माता रानी के बेस पे पिक्चर बने, माँ खप्पड़ वाली काली माता रानी है, वो भी हमर सबसे बड़े टॉपिक है, सबसे बड़े सब्जेक्ट है हमर पिक्चर के। जैसे कि आप मन ह देखथव आजकल के पिक्चर में यही कमेंट आत रहिथे कि प्यार मोहब्बत और खाली कॉलेज वाला चीज़ ला दिखाथे करके, तो एमे बिल्कुल वैसे नहीं है। एकर से पहली भी पिक्चर आए रहिस हे, तो आप मन ला बताए रहे हों मैं, वो आप मन अगर देखे हो तो ओमे भी वैसे टॉपिक नहीं रहिस हवे। और ये पिक्चर तो ओकर से भी हटके है। एकर सेती बोलत हूँ काबर कि मैं माता रानी ही मेन बेस है हमर मूवी के। तो ऐसे हमर पिक्चर है, बिल्कुल आना है, देखना है, सपोर्ट करना है। अमृता मैम घलोक हमर बीच में हवे। मैम, कैसे रहिस अनुभव ये फिल्म में काम करे? सबसे पहली तो आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोला बहुत अच्छा लगिस हे ये फिल्म में काम करके, और ये फिल्म के स्टोरी भी बहुत यूनिक है। जैसे लव स्टोरी सब मन बोलथे, तो लव स्टोरी से हट के फैमिली ड्रामा पे है, और बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस हे, सब झन बहुत सपोर्टिव रहिस हे, और बहुत अच्छा लगिस काम करके। हमर बीच में ये फिल्म के और कलाकार हवे राजेश पांडे जी है। पांडे जी, हाँ जी भैया। कैसे रहिस अनुभव, आप मन ये फिल्म में काम करे हो, का बोलना चाहोगे? सबसे पहले दर्शक मन ला नमस्कार, मोर मितान चैनल ला भी नमस्कार बोलत हूँ मैं। मोर अनुभव तो बहुत अच्छा रहिस हे फिल्म में, और फिल्म थोड़ा सा अलग सब्जेक्ट पे बने हुए है, और अनुभव मोर बताऊँ तो मतलब बहुत अच्छा लगिस हे। और मोर इसमें जो अजय पटेल में एक लीड हीरो है, ओकर दोस्त के कैरेक्टर है, जो हर परिस्थिति में ओकर साथ रहिथे, चाहे ओकर सुख हो, दुख हो, कॉमेडी हो, चाहे गाना हो, हर तरह के ओकर हे, मैं मतलब साथ में हूँ, ओकर साथ में ही हूँ पिक्चर में, और बहुत अच्छा कैरेक्टर है। बहुत बहुत धन्यवाद। तो ये फिल्म के कलाकार मन सन हमन ह बातचीत करे हन, और भी हमर बीच में कलाकार है जो देख सकत हो फोटो खिंचावत हे मन ह, और इंखरो मन के संग में थोड़ा बातचीत कर लेथन। और का कहत हे आप मन ह सुनहू, आप मन के जो है ये फिल्म में का कुछ रोल हवे? जय जोहार संगवारी हो, मोर नाम अमिता यादव है, मैं बिलासपुर से आए हूँ। तो एमा अनुभव बहुत अच्छा रहिस हे यहाँ, मतलब काम बहुत अच्छा होइस हे यहाँ, अच्छा से काम करवाइस हे, मतलब सब अच्छा रहिस हे यहाँ, डायरेक्टर प्रोड्यूसर मन हर कोई अच्छा रहिथे, एक्ट्रेस मन भी अच्छा रहिस हे। और एमा मोर अच्छा रोल है, एमा हेमलाल सर के सास के रोल है, लेकिन लड़ंकिन सास हो। अच्छा। हमन दोनों के बहुत लड़ाई होथे ओमा। लड़े बर सिखात हो फिल्म में। हाँ, वो बेटी दमांद देथे ना, मनीषा मोर बेटी बने ओमा। अब वो दमांद तो हमन के बहुत झगड़ा होथे, काबर को हमेशा आके बैठे रहथे ना यहीं ससुराल में, तहन बहुत लड़ाई झगड़ा होथन। तो आगे अउ जाने बर ना पिक्चर ला देखे जाए लगही, तो 29 मई के हमर पिक्चर ला देखे जरूर जाहा, मोर जहुरिया ला। अउ बहुत झन जाहा, अपन पूरा फैमिली, दोस्त, यार, परिवार ला पूरा लेके जाहा संगवारी हो। मैम, आप मन के कैसे रहिस अनुभव ये फिल्म में, का कुछ किरदार में नजर आने वाला हो, थोड़ा अपन अनुभव बताओ। सबसे पहले तो जोहार प्रणाम, मैं हूँ गायत्री निषाद और एमा काम करे ना तो बहुत अच्छा लगिस हे। और वैसे भी तो हमन सब कलाकार तो यहींच के हन, पर डायरेक्टर मन बाहर से हे और डायरेक्टर के ऐसे काम करवा दिस ना कि कब वो ना रोल एक्शन करवा दे तो पता ही नहीं चला, सीन निकल जाए। इतना अच्छा काम करवाए। मैं चाहता हूँ कि दो चार और करो और 29 तारीख ला मत भुलाहू, यही महीना के 29 तारीख ला। जय जोहार। वैसे तो मोर मितान वाले चैनल ला मैं यूट्यूब पर देखत रहे हूँ, आज सोहत देख रहे हूँ का। बहुत अच्छा लगिस मैम आप मन से मिल के। संगवारी हो, मोर संग में हवे शिवानी जंघेल, लोक गायिका, और ये फिल्म में जो है इंखर मन के आवाज़ हमन ला सुने बर मिलत हे। तो बातचीत करथन मैम, ये फिल्म में आप मन के आवाज़ सुने बर मिलत हे, गाना गाए हो, कैसे रहिस अनुभव, का कहना चाहो ये फिल्म के बारे में? जय जोहार संगवारी हो। और ये मूवी में मैं दो गाना गाए हूँ और अनुभव बहुत अच्छा रहिस हे, बहुत अच्छा मूवी है। आप मन से अनुरोध है कि 29 मई के पिक्चर आत हे, आज ट्रेलर रिलीज होए हे, तो बिल्कुल आप आओ और गाना ल देखो, मोरो गाना ल सुनो और मया दुलार दो। तो पहली बार ये कोई फिल्म में आप मन गाना गाहो कि अउ गा चुके रहो मैम? नहीं, मोर एक कारी मूवी में मोर में ढाई गाना रहिस हे। अच्छा। एक रहिस हे तोला तोला भरोसा मोर मया के हवे, और दूसरा रहिस हे मन कहिथे कलेचुप मोला, और ओकर एक छोटे से एक, मतलब, ओमे डबिंग भी करे रहे हूँ मैं लुरु के ओमे, और एक छोटे से वो पार्ट रहिस हे जेमे बच्चा के आवाज़ में मोला गाना रहिस हे। और ओकर बाद फिर जय बमलेश्वरी मैया में भी गाए हैं नमन कुमाला साव सर के संगीत निर्देशन में, और ओकर बाद फिर ये अपना मोर जहुरिया में गाए। तो मोर जहुरिया के दो लाइन हो जातिस कहत रहे मैं। जरूर। हाय दैया जब ले मैं देखेंव तोला, हाय दैया जब ले मैं देखेंव तोला, देखते देखत दिल दे डारेंव तोला, देखते देखत दिल दे डारेंव तोला। क्या बात है, बहुत बढ़िया मैम। अभी अउ का काम बुता चलत मैम? अभी अउ अच्छा अच्छा नया नया गाना अभी रिकॉर्ड होए हे, अवैया हे, तो आप मन से जैसे कन्हिया म तोर करधन ला मया दुलार दे हो, वैसे यहू गाना मन ला आप मया दुलार दुहू, ये मोर आशा हे, करथों आप। बहुत बहुत शुभकामनाएं मैम आप मन ला। धन्यवाद। तो संगवारी हो, एकर साथ मैं ये वीडियो ला आखिरी करत हूँ, और कैसे लगिस हे ये वीडियो जरूर कमेंट करके बताओ, और मोर जहुरिया फिल्म देखे बर आप मन भुलाहू मत, 29 मई के रिलीज होवत हे।